नव वर्ष 2021 की आप सभी को बहुत बहुत बधाई। आने वाली 14 जनवरी को हमारे बच्चे विवान मिश्रा जी का जन्मदिन है, जिनके पिताजी संतोष कुमार मिश्रा जी व मम्मी कृतिका मिश्रा जी की तरफ से आप सभी को बहुत बहुत बधाई। हैप्पी बर्थडे टू यू बेटा, हैप्पी बर्थडे टू यू बेटा। तुम जियो हजारों साल, साल में दिन हो 50,000। आजू के दिन सुहावन रतिया लुभावन हो, रतिया लुभावन हो। ए भैया आजू के दिन सुहावन रतिया लुभावन हो। विवान बाबू के हो भैले जन्म हवा आंगनवा भैल पावन हो। विवान बाबू के हो भैले जन्म हवा आंगनवा भैल पावन हो। दादा दादी सगरो मगन मान भैले, अन धन सोनवा बाबू पे लुटैले, अन धन सोनवा बाबू पे लुटा। चाचा चाची सब ही मगन मान भैले, अन धन सोनवा बाबू पे लुटैले। गोदिया में लेके कभू मामा मामी लगल खिलावन हो। गोदिया में लेके कभू मामा मामी लगल खिलावन हो। विवान बाबू के हो भैले जन्म हवा आंगनवा भैल पावन हो। विवान बाबू के हो भैले जन्म हवा आंगनवा भैल पावन हो। खुश भैली बुआ जी भतीजवा के पाई के, नाच लगी मौसी जन्मदिन मयाई के। वाह मौसी जी जन्मदिन खुश भैली बुआ जी भतीजवा के पाई के, नाच लगी मौसी जन्मदिन मयाई के। देखी के हो देवी देवता भी लागे फूल बरसावन हो। देखी के हो देवी देवता भी लागे फूल बरसावन हो। विवान बाबू के हो भैले जन्म हवा आंगनवा भैल पावन हो। विवान बबुआ के हो भैले जन्म हवा आंगनवा भैल पावन हो। जनवरी के दिन शुभ आवा, बबुआ के साथे चल के केक कटावा। अरे बहुत छोटा है अभी।